जोहार सभी को। आज कुँड़ुख़ का मॉडल सेट, ठीक है, उसको करेंगे। कुँड़ुख़ नू नेकन पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रहचा? तो इन्हें मिला था, झारखंड जीके में बहुत पढ़ ही चुके हैं, ऑप्शन नंबर बी, जुएल लकड़ा। कुँड़ुख़र गही भुएरी पद्दन एन्देर बअनर? तो माने तो अदी पद्दा बअनर, ठीक है, ऑप्शन सी। झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर? तो ये सब जानते होंगे, 32 प्रकार का जनजाति है। पद्दा पंच गही बेल मनदस ने तेंगा। तो पड़हा बेल मनो कि कोटवार मनो कि पुंजरास मनो कि महतो मनो? तो इसका सही आंसर होगा महतो। ठीक है, सही आंसर महतो होगा। पड़हा पंच गही उर्बस ने मनी तेंगा। तो ऑप्शन नंबर रई, पहला रई पड़हा दीवान, दूसरा पड़हा बेल, पड़हा कोटवार, पड़हा कोटवार दो बार दिया हुआ है। तो इसका सही आंसर होगा पड़हा बेल। कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी? तो कितना बार आप लोग पढ़ चुके हैं, चैत चंदो नू, ऑप्शन बी। ओन्टे आलस गही कुल नू परई, ठीक है, बुजुर्ग न करना है, तो एन्देर मनो तांतर, ऑप्शन ए, ये भी बहुत बार पढ़ चुके हैं। लाले चुरुखना बई तुर्रा एन्देर मनो? तो सिब्बा ख़ारना, ऑप्शन सी। अड़ख़ा बअना बई तुर्रा गही माने एन्देर मनो? ठीक है, तो इसका आंसर हो जाएगा मंडी ओन्ना, ऑप्शन नंबर ए। ओन्टा आली गही कुल नू पुदगा, यहाँ पे कुल होगा, तो ऑप्शन नंबर डी, मदगी पूंप होगा। हाथी, हाथी को पेंटे भी बोलते हैं, गही कुल नू मैना चेरे बेरे, तो एन्देर मनो? ऑप्शन नंबर रई, पहला रई मोड़ा, दूसरा रई एड़पा, तीसरा रई खेल, चौथा रई नगड़ा। तो एन्देर मनो आंसर? एड़पा। खेसो बैराखी साल भर नू उरखी, ठीक रई। तो ऑप्शन नंबर रई एरोत, मदगी पूंप, जमा पूंप, सिम्बाली पूंप, कोरंजो पूंप। तो इसका सही आंसर होगा सिम्बाली पूंप। ओन्टा मन्न नू अड़ी दिम अड़ी। तो ऑप्शन नंबर रई, पहला पान, दूसरा है डुम्बारी, बी डुम्बारी, सी मदगी और डी है खोट्टा। तो इसका आंसर होगा डुम्बारी। ठीक। ओन्टा दांग नू छिड्डा ख़ैका तेंगा एन्देर हिके? तो ढेपा। ठीक है, ऑप्शन नंबर ए। अहलाद तिर्कीस गही कुन्दरना पद्दा, मतलब भुइँहरी पद्दा एकसन रहचा? तो लोहरदगा जिला का सेरेंगहातु। ठीक है, सेरेंगहातु रहचा। ठीक है, और ईस मास्टर रहचा संत पॉल स्कूल नू, अहलाद तिर्कीस। ठीक है, ईस गही टूड़का पुथी एन्देर एन्देर मनो? ईस गही टूड़का पुथी एन्देर एन्देर रई? तो बोलता रई, कुँड़ुख़ सहिया रई, फिर चुरकी डहरे कुँड़ुख़, फिर कुँड़ुख़ पुरखा खीरी, इसी पुथी, इसी टूड़का पुथी रई। इग्नेस कुजरस गही भुइँहरी पद्दा एकसन तली? तो कड़गे मांडर। और इन्नेलता ओन्टा उपन्यास रई, अदी गही टूड़ुस इग्नेस कुजरस रअदस। और अय्यम एंजेला, आ उपन्यास नू ओन्टा खीरी रई, अदी गही नामे एंजेला रई, तो एंजेला खीरी नीम अख़दर दिम। बिरकेरा आंवड़ा टोला बरवे नू नेख़य कुन्दुरना मंजकी रहचा? ठीक है, तो ऑप्शन नंबर रई, तो अहलाद तिर्की, जस्टिन एक्का, निर्मल मिंज, दौले कुजूर। तो इदी आंसर एन्देर मनो? डॉक्टर निर्मल मिंज। ठीक है, डॉक्टर निर्मल मिंज जो रअदस आस, अदी आस गही कुन्दुरना एकसन मंजकी रहचा? बिरकेरा आंवड़ा टोला। ठीक है, ईस गही टूड़का पुथी, ईस गही टूड़का पुथी एन्देर एन्देर रई? तो इन्नेलता एड़पा उर्बनी, ईस गही टूड़का पुथी डॉक्टर निर्मल मिंजस। अल्बिनुस मिंज गही कुन्दुरना एका ईस्वी चान नू मंजा? तो 1942। और अल्बिनुस मिंजस गही अदी पद्दा एकसन तली? तो आकाशी पकरी टोला चैनपुर गुमला, गुमला ता रअदस आस। आकाशी पकरी टोला एकसन गुमला ता रहचस अल्बिनुस मिंज। ईस गही टूड़का पुथी एन्दरा एन्दरा रई। तो ईस गही टूड़का पुथी रई झारखंड विरासत और कुँड़ुख़ हास भासी, आदि राजी झारखंड, झारखंड झरोखा, ईस गही टूड़का पुथी रई। ठीक है, आकाशी पगड़ी टोला चैनपुर इनका जन्म स्थान। ठीक है। डॉक्टर बहुरा एक्कस गही कुन्दरना एका ईस्वी चान नू मंजकी रहचा। तो डॉक्टर बहुरा एक्कस गही कुन्दरना 1947 नू मंजकी रहचा। और एकसन मंजकी रहचा तो राँची, ठीक है, राँची नू मंजकी रहचा। ठीक रई। अच्छा, डॉक्टर बहुरा एक्कस गही अदी पद्दा, तो आस गही अदी पद्दा एन्दरा एन्दरा ऑप्शन चिचका रई। पल्ली रई, ऑप्शन बी पकरी रई, तीसरा सिझुआ रई, चौथा बेन वाली। तो इदी गही आंसर मनो कालो पल्ली। ठीक है, पल्ली एकसन रई तो राँची, राँची नू रई। और ईस गही टूड़का पुथी एन्दरा रई, तो ईस गही टूड़का पुथी रई करम ओहरा। इद एन्दरा पुथी हके तो कथडंडी, कथडंडी पुथी हके, कविता पुथी। और ईस गही जनम कब मंजकी रहचा? तो ईरकर दिम जनम कब मंजकी रहचा? 1947 नू, ठीक है, बहुरा एक्कस गही जनम। अदी पद्दा पल्ली। और ईस गही टूड़का पुथी एन्दर नाम रई? करम ओहरा, ईस गही टूड़का पुथी। ठीक है, तो आज इतना ही, ठीक है, फिर नेक्स्ट क्लास में बाकी। ठीक है, thank you.